लखन सिया राम। चंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलिए संत समाज की जय। बोलिए शीतला मैया की जय। बोलिए बूढ़ा देव की जय। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहारी लागंव मैं तोला, जोहारी लागंव मैं तोला। जोहर जोहर शीतला माई, जोहर जोहर रामलीला, जोहारी लागंव मैं तोला, जोहारी लागंव मैं तोला। लखन सिया राम रामचंद्र की जय। राम कथा के रसिक, करुणामयी, ममतामयी, वात्सल्यमयी, भक्ति स्वरूप, शक्ति स्वरूप माता हो। गांव के बड़े बुजुर्ग सियान मन, नौजवान संगवारी मन, नन्हे मुन्ने बाल गोपाल, मंच में विराजमान, जेमन रात अउ दिन प्रयास करके भगवान राम के कार्य में लगिन। अब ये मानस रूपी गंगा ला अपन गांव के गली खोर मा बोहाय के प्रयास करिन, अइसन आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, मंच में उच्चासीन प्राप्त नीर क्षीर विवेकी ब्रह्मा विष्णु महेश के समान आदरणीय गुरुजन निर्णायक महोदय जी, संग में विराजमान भाई दीपक गुहा जी, जे मानस दर्पण, मानस अर्पण के संपादक आदरणीय भाई साहब, जे हमर पूरा छत्तीसगढ़ ला कोरोना काल में ऑनलाइन मानस के माध्यम से रामकथा के एक नवा प्रारूप उपलब्ध करिस, एकर बर भाई साहब ला हृदय से धन्यवाद। साउंड सर्विस वाले भाई अउ जतुक इत्ते उत्ते आवत जावत खड़े हव, बइठे हव, आप सबके श्री चरण कमल में मुरिया मानस मंडली परसोदा कांकेर उत्तर बस्तर के डहर ले सत सत नमन हे, वंदन हे, जय जोहार हे, स्वीकार करव। संग में मृदुभाषी भाई संचालक महोदय जी, जे आप हम सबला अपन गुरतुर अउ मीठ वाणी के माध्यम से रामकथा के डहर जोड़े के प्रयास करिस, आदरणीय भाई साहब ला घलो हृदय से धन्यवाद। आवव चलन, ये बड़ा सुंदर अउ पावन अवसर हे, आप मन के पवित्र ग्राम मरौद के पावन धरती में भगवान राम के कथा बड़ा सुंदर बोहात हे सज्जनों। जिहां आप सब अपन तन मन धन लगा के राम कथा गाए के हे सुने बर एकत्रित होए हो। वास्तव में ये मनुष्य के जीवन में राम कथा के बड़ा महत्व हे। वर्णानामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायको। जेहि सुमिरत सिद्ध होय गणनायक करिवर बदन। करहु अनुग्रह सोय बुद्धि राशि शुभ गुण सदन। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जस जो दायक फल चार। लेत सदा सुधि दीन के सहज दया के धाम। जननी जनक सब जीव के प्रभु श्री सीताराम। सज्जनों, ओ ईश्वर, ओ पारब्रह्म परमात्मा, जे संसार के सकल जीव के जननी अउ जनक हरे, अइसन भगवान राम के गुणावाद गाए के हे, सुने के अवसर बड़ा सुंदर अउ पावन अवसर हे। देव दुर्लभ ये मानव के तन, जे तन ला पाए बर देवता मन घलो तरसथे, ते तन ला पाके आज आप हम सब मिलके राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। संत मन किहिन कि मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, मानव तन अनमोल हे जो मिले न बारंबार, अउ पत्ता फल जो गिर पड़े तो बहुरी न लागे डार, बहुरी न लागे डार। अइसन देव दुर्लभ ये मानव के तन, ये तन के बारे में एक पंक्ति हल्बी म घलो कहे जाथे। काबर बस्तर ले आए हन, अउ बस्तर के नाना प्रकार के बोली, कोनो डहर गोंडी, कोनो डहर हल्बी, त कोनो डहर भतरी, त तो एक पंक्ति हल्बी में आप सबके बीच में कि मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला, मोचो करी बोंगेला, ऊपर पानी झम झरेला, लेदरी बोंगेला, मोचो करी बोंगेला। कइसे हाँसथो दाई मन वो? हल्बी के एकर अर्थ जानथो? मोचो मने, मोचो मने मोर, मोर मने अपन अपन, मोचो मने मोर, करी मने शरीर, अउ बोंगेला मने बंगाला। संत मन हमर ये मानव के तन ला बंगाला के उपमा दीन। यदि कोनो ऊपर ले करा अउ पानी गिरथे, तो जे पाके रथे वो बंगाला फूट जथे। त तुमन काला हाँसत रहे? लेदरी केहेन तेला। त लेदरी मने जे गुलगुल ले पाक जाय रथे ते बंगाला। लेदरी मने जे बिल्कुल पाक गे हे। अउ सज्जनो, यदि कोनो करा पानी आय में कच्चा बंगाला नी फूटे, पाके रथे वही बंगाला फूटथे। अइसन ये मानव के तन ला पाके आज आप हम सब मिलके राम कथा गाए के हे, सुने बर एकत्रित होए हन। यदि कोनो हमर ले गवई बजई बोलई में गलती होही, त क्षमा करहू। आवव चलन बस्तर के आराध्य देवी माँ दंतेश्वरी के चरण कमल में एक बार जोरदार जयकारा के संग राम कथा के बोल। बोलिए दंतेश्वरी मैया की जय। कथा प्रसंग आप सबके बीच में अयोध्या कांड ले कहे के आदेश होहे, रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड, जेला संत मन किहिन कि अयोध्या के अर्थ त जिहाँ यज्ञ हो, जिहाँ योग हो, जिहाँ ध्यान हो, उही ला अयोध्या कहे गिस। अउ वइसे तो कहे जाथे कि ये मनुष्य के शरीर घलो एक अयोध्या हरे। हम सब के शरीर एक अयोध्या हरे, अउ हम सब के भीतर में जो ईश्वर विराजमान हे, जे परमात्मा विराजमान हे, उही हर राम हे, उही हर भगवान हरे। लेकिन ए अयोध्या ले राम कब निकल जाथे? त मानस में एकर बड़ा सुंदर वर्णन हे कि जहाँ राम तहाँ काम नहीं, जहाँ काम तहाँ राम, तुलसी कबहु न रह सके, रवि रजनी एक छाँव। जीव के जीवन में समझ ले कि जिहाँ काम आगे, त राम ए शरीर ला छोड़ के निकल जथे। वइसने भगवान राम जो हे 14 साल वनवास बर निकल गे हे। अउ मोला तो आप मन के गांव मरौद घलो अयोध्या ले कोनो कम नइ हे। काबर कम नइ हे किहिस, त कई झन तो अइसन घलो आके बइठत होही, जेमन मने मन में बिचारत होही, का बतावं रे, एकर थोथना ल नी देखतेंव का, अइसे कहिके। आन दिन, लेकिन कम से कम 4 दिन राम कथा होत हे, त 4 दिन एके ठन पंडाल के खाल्हे में सब के सब आके बइठे हे। अउ सज्जनों, इही अयोध्या के प्रतीक हरे कि जिहाँ मनुष्य अपन आपस के बैर ला त्याग के, अपन जिंदगी के छोटे बड़े बैर ला त्याग के एके ठन पंडाल के खाल्हे में बइठ के भगवान के कथा ला सुने, ईश्वर के कथा ला सुने, अइसन अयोध्या कांड के प्रसंग। आवव चलन, जिहाँ भगवान राम आज शहर, नगर, गांव ला छोड़ के कहाँ पहुंचे हे किहिस त जंगल में, जिहाँ भरद्वाज ऋषि के आश्रम में पहुंचे हे, जिहाँ के ये पावन प्रसंग बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि सब कर मांगहु एक फल, राम चरने रति देव, तिनके मन मंदिर बसहु, सिय रघुनंदन दोउ। भगवान राम जो हे भरद्वाज ऋषि के आश्रम में पहुंचिस अउ पहुंचे के बाद में भगवान राम भरद्वाज महाराज ला पूछिस कि गुरुजी, हमन तीनों झन हन, सिय सौमित्र संग हम दोऊ, मने तीनों झन अइसन कोनो स्थान बता जिहां हमन रहि सकन। भगवान राम बड़ा सुंदर साकार रूप में पूछिस कि हमन तीनों झन वनवास में आए हन, अब तीनों झन कुछ समय बिता सकन, अइसन कोनो ते जगह बता। लेकिन भरद्वाज महाराज अध्यात्म में बतइस, भगवान ला पूछिस, कथे कि प्रभु, मैं तोला पूछत हंव, ते मोला पूछत रहे, लेकिन मैं तोला पूछत हंव, अइसन कोनो ते जगह बता जिहां ते नइ हस। पूछय मोहि कि रहंव कहाँ मैं पूछत सकचांव, जहाँ न होहु तुम देह कहू तुमहि देखावंव ठांव। त भगवान अइसन कोनो जगह बता दे जिहां ते नइ हस। अउ सही बात हरे, यदि विचार लगा के देखा जाए त संसार के सब जगह भगवान विराजमान हे, हर कण कण में विराजमान हे। लेकर मणि के चक्कर में आया कि भूतखाने में कौन, लेकर मणि के चक्कर में आया कि भूतखाने में कौन, तू यदि शम्मा में जलता है तो परवाने में कौन, तू यदि शम्मा में जलता है तो परवाने में कौन, तू यदि अपनों में है तो वीराने में कौन, तू यदि अपनों में है तो वीराने में कौन, तू यदि एक दाना में है तो हर दाने में कौन, हर दाने में कौन। ओ ईश्वर जे संसार के हर कण कण में विराजमान हे, जेला किहिन घलो कि तोर में राम, मोर में राम, सब में राम समाया है। तोर में राम, मोर में राम, सब में राम समाया है। प्रेम कर ले इस जगत से कोई नहीं पराया है। वो भगवान जे संसार के हर कण कण में विराजमान हे, वो प्रभु जब पूछिस, त भरद्वाज जी महाराज कथे कि प्रभु ते मोला बता कि ते कहाँ नइ हस। भगवान राम साकार रूप में पूछिस, लेकिन भरद्वाज जी महाराज निराकार रूप में ओला स्थान बतइस, कथे 14 स्थान, जे वास्तव में मनुष्य के शरीर में ही वो 14 स्थान हे, जिहां भगवान ला रहे बर, भगवान राम ला रहे बर निवेदन करिस। अउ किहिस कि सब कर मांगहु एक फल, राम चरण रति हो। हे भगवान, ए संसार में जतका जप तप नियम, वेद शास्त्र के पठन पाठन, ब्राह्मण के पूजा, गुरु के पूजा, अउ जतका शुभ कर्म हे, वो सबो के मैं केवल एके ठन फल मांगत हंव कि भगवान, ओकर मन रूपी मंदिर में ते भगवान राम अउ माता सीता दुनों झन मिलके वो स्थान में बसव। आवव चलन विचार लगाबो कि वास्तव में भगवान राम काकर हृदय में बसथे अउ कइसन ढंग के बसथे। एक भजन के संग बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी मैया, डोंगरगढ़ बमलाई, रतनपुर महामाया वो देवी, संबलपुर समलाई, संबलपुर समलाई। केशकाल कर तेलिन शक्ति, गोबरहिन के टीला हे। रावघाट अबूझमाड़, सुंदर बैलाडिला हे, सुंदर बैलाडिला हे। चले गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। ला रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे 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 ला रे रे ला रे रे ला, रे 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 ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। ताली घलो बजाय लागो वो दाई हो। निवेदन हे, सबके सब बढ़िया भजन के बेर ताली बजाना हे, भैया मन घलो, दीदी मन घलो, ताकि आनंद आए। हमन ला लगे ओतका दुरिहा बस्तर ले आए हन, आप मन के गांव मरौद में, त इहां के दाई भाई, भाई बहिनी मन सबके सब बढ़िया राम कथा में आनंद उठात हे, ताली बजात हे, अइसे के, अइसे नहीं बिच्चट ओंघात ओंघात बइठे रबे, त गवैया बजैया मन घलो ओंघासी लागथे। निवेदन हे, सबके सब बढ़िया ताली बजा के, ताली बजाना हे बढ़िया हाथ ला उठा के। रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे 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 ला रे रे ला रे रे ला, रे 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 ला रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे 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 ला रे रे ला रे रे ला, रे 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 ला रे रे ला रे रे ला। श्री राधे। जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगह जगह राम कथा के लगे हवे मेला, सुन के संगी कट जाही माया के झमेला। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगत के अंधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ जगत के आधार प्रभु करत हे कल्याण ना, जेकर जैसन भाव तेकर भर दिए भंडार ना। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गावो राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। दाई मन जय कथे ततिक में बने रथे का, बाद में ऐसे, ऐसे, फेर ऐसे शुरू हो जाथे। अरे वैसन नहीं गा, वैसन में तो मच्छर घलो नहीं भागे। अउ निवेदन हे, कहावत हे, कहे गिस कि अमली के फर ला कोकवा कथे, अमली के फर ला कोकवा कथे, जेमन भजन के बेर ताली नहीं बजाए तेमला। हाँ, ओला सब जानत हो। निवेदन सबके सब बढ़िया, हाथ ला उठा के ताली बजाना है, ताकि आनंद आना चाहिए। रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। रे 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 ला रे रे ला रे रे ला, रे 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 ला रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला, रे रे ला रे रे ला। चल गाबो रे भजन संगी, रे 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 ला रे रे ला रे रे ला, रे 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 ला रे रे ला रे रे ला। श्री राधे। ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ खोड़ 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 दादा ससंग चौमिता, रे ला रे ला रे ला पोंगा मामा जी ला लो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ खोड़ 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 दादा ससंग चौमिता, रे ला रे ला रे ला पोंगा मामा जी ला लो। रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। ओ सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गाओ, सब कोई मिलके बोलो, सब कोई मिलके गाओ राम के जयकारा ना। बोलिए राजा रामचंद्र की जय। रे रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। रे रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। चल गावो। रे भजन संगी, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। चल गावो रे भजन संगी, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। बोलो, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला, रे ला रे रे ला रे रे ला रे रे ला। रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला, रे लो रे रे ला रे रे ला रे रे ला। लखन सिया रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, बड़ा सुंदर अउ पावन बात लिखिस बाबा तुलसीदास जी महाराज। ऋषि महाराज किहिस कथे कि हे प्रभु, सब कर मांगहु एक फल, राम चरण रति हो। हे भगवान, जतका हे वो सब के मैं केवल एके ठन फल मांगत हों। अब का का के सब के एके ठन मांगत हों फल ल किहिस, त वर्णन ऊपर डहर आथे। वइसे तो 14 स्थान बतइस रहे बर, यदि 14 ठन स्थान के वर्णन करबे त वो कई दिन ले बीत जही। लेकिन भगवान अइसन कोन कोन से कर्म सबो के एके ठन फल मांगत हों किहिस, बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे कि शीश नवावहि सुर गुरु these देखी। जे मनुष्य यदि कोनो देवता ला देख के प्रणाम करथे, देवता ला देख के मने कोनो करा मंदिर बने हे, अउ मंदिर ला देख के जइसे प्रणाम करिस, जय भगवान, कतको झन मन तो अतको अड़दली हे, भगवान ला देख के घलो प्रणाम नइ करे। मंदिर ला देखे त, वाह, का मंदिर हे। आजकल तो आदमी माने बर तैयार नइ हे कि ये दुनिया में वास्तव में भगवान हे कि नइ हे। केवल इही बात में ही तर्क वितर्क आद आदमी लगाए जात हे कि भगवान हे कि नइ हे, भगवान हे कि नइ हे। अउ जेमन जतका जादा पढ़त लिखत जात हे, वो आदमी मन ओतके माने बर तैयार नइ हे। आप सब जानत हो, कई ठन बात उठथे, जइसे भगवान राम के सेतु निर्माण हे, तेकर बारे में कहे गिस कि ये काल्पनिक हरे। मने आज ए दुनिया में आदमी भगवान ला घलो केवल अपन दिमाग के माध्यम से ही विचार लगात हे। संत मन किहिन कि ते भगवान के ऊपर दिमाग मत लगा, दिमाग लगाबे त ते भगवान ला नइ पा सकस। भगवान ला यदि पाना हे, त भगवान के प्रति ते दिल लगा, अउ दिल लगा, अउ जेकर दिल भगवान में लग गे, मने समझ ले कि ओकर मन में विश्वास जागृत हो गे। अउ ईश्वर ला पाए बर बिना विश्वास के भगवान नइ मिल सके। बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिन द्रव्य न राम। राम कृपा बिनु सपनेहु जीव न लहै विश्राम। बिना विश्वास के भगवान नहीं मिल सके। एकर सेती संत मन कथे कि हम सब भगवान के ऊपर दिल लगान, दिमाग मत लगा। लेकिन आदमी बड़ा विचित्र, आज के आदमी उल्टा दुनिया ऊपर दिल लगा हे, अउ दिल लगा हे दुनिया ऊपर, समय देख के वो टूट जथे। काबर? दुनिया वाला मन तो दिल तोड़नेच वाला हरे। दिल कहूँ टूट गे, तब ओकर करा, ओकर करा जा गाना गात हे, वो हो, मैं ओकर ऊपर उम्मीद नहीं करे रहेंव जी, ऐसे करही कहिके, मोर एकदम दिल टूट गे। अरे मोर दिल ला तोड़ दिस भाई वो आदमी ह। त तोला कोन कहे रहिस ओकर ऊपर दिल लगाए ला? हैं? ये दुनिया में ते दिल लगाबे, त वो दिल ह टूटबे करही। काबर? ये दुनिया ही नश्वर हरे, संसार ही नश्वर हरे, अउ ते नश्वर चीज में दिल लगाए हस, मने एक ना एक दिन टूटबे करही वो ह। अरे मायावी संसार झमेला, मायावी संसार झमेला, चार दिनों का मेला, मायावी संसार झमेला। हरि चरणन में मन ला लगा ले, प्रभु चरणन में मन ला लगा ले, मिट जाही ये झमेला, मायावी संसार झमेला। ए दुनिया, ए संसार जे माया के झमेला हरे, अउ हम सब ये संसार में यदि मन लगाए रबो, दिल लगाए रबो, त समझ ले कि हमर दिल एक न एक दिन टूटही। एकर सेती संत मन किहिन कि ते दुनिया में दिल मत लगा, दुनिया में दिमाग लगा। संसार में दिमाग लगा, अउ दिमाग लगाबे तभे संसार में ते बने जीबे। काबर? ये संसार हर, घर हर, परिवार हर दिल से नहीं चले, दिमाग से चलथे। दिमाग वाला हे त ओकर घर ह बने चलत हे। अब आदमी कर कहूँ दिमागे नहीं हे, भगवान कतको धन संपदा दे दे हे, तब ले ओकर घर बने असन नहीं चले, डावाडोल होही। काबर? दिमागे नहीं हे। कतका बेर का कहना हे, कोन ला का बोलना हे, एकर नॉलेज नहीं हे, दिमाग नहीं हे तब। अउ दिल ला कहाँ लगा किहिस, त दिल ला ते भगवान में लगा। जेकर दिल भगवान में लग गे, मने समझ ले कि ओकर दिल हर कभू नहीं टूटे। काबर? वो अइसन दिलदार हरे, जेला एक घांव कोनो ते दिल दे दे नहीं, त समझ ले कि वो तोर दिल ला कभू नहीं तोड़े। एकर सेती संत मन ये संकेत दिन, बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि कोनो देवता ला देख के तेहा अपन मस्तक ला नवा, माथ नवा। वइसे तो हमर ए संसार के मृत लोक के सबले पहिली देवता कोन हरे किहिस? जानथव दाई हो, सबले पहिली देवता हमर ए पृथ्वी लोक के, मृत लोक के कोन हरे? जानथव दाई हो? या, सही मुंगावत हे का गा ए मन? एकदम चुपचाप बिल्कुल बइठ दे हे भाई। सबले पहिली देव ए संसार के माता पिता हरे। चाहे कोई भी जगह पूजा होही, कहीं भी होही, त सबले पहिली कोनो दूसरा देव नहीं कहि दाय। सबले पहिली माता, ओकर बाद पिता, ओकर बाद अउ संसार में जतका देवी देवता हे ते मन। त सबले पहिली देव ए संसार के माता पिता हरे। अउ माता पिता सबले पहिली देवता हरे। त देख के अपन दाई ददा ला रोज के सुत उठ के कोन कोन प्रणाम करथो, ले त भला हाथ उठाव। एक झन नोनी उठा हे, बने असन उठा ना त नोनी उठात हे तइसे कर, आधा बीच में हे मने आधा आधा लागत हे। वइसे नहीं उठाना हे, बने उठा, अउ नहीं फेर अइसने राखेच रह। वइसे नहीं, नी उठात हन तले, चार झन में कहात हे त नी परत हन तले, उठाने कर कोई जरूरी नहीं हे। परो, झन परो, ए अपन अपन मर्जी के बात हे। कोनो ल काकरो ऊपर कोई दबाव नहीं हे कि नहीं, बिल्कुल परना छे। हमन सब के सब राम बन जबो, अइसन बात नहीं हे। भगवान राम के बारे में ये वर्णन हे कि प्रातः काल उठि रघुनाथा, मात पिता गुरु नावहि माथा। भगवान राम सबले पहिली सुत के उठे नहीं त अपन दाई ददा ला, गुरु ला प्रणाम करे। अउ हमन सबके सब यदि कबो के हमन प्रणाम करबो त रामे बन जाबो, अइसे बात नहीं हे। अरे रोज के नहीं त जे दिन सुरता आइस तिही दिन घला अपन दाई ददा ला प्रणाम कर ले करो। काबर सज्जनो, जतका बड़े उपकार ए दुनिया में माता पिता हमर ऊपर करे हे, ओतका बड़े दुनिया में अउ कोनो उपकार नहीं करे। माँ बाप से बढ़कर जग में नहीं दूजा कोई पराया। माँ बाप से बढ़कर जग में नहीं दूजा कोई पराया। जिसने तुझे जन्म दिया रे, दिल उसका नहीं दुखाना। जिसने तुझे जन्म दिया रे, दिल उसका नहीं दुखाना। एक बार जोरदार जयकारा हो, बोलिए माता पिता भगवान की जय। त सबले पहिली देवता ए मृत लोक में कोन हरे किहिस त माता पिता। रोज के अपन दाई ददा के प्रणाम नी कर सकन, त जे दिन सुरता आए वही दिन घलो अपन अपन दाई ददा के प्रणाम करो। अगस्त ऋषि किहिस कथे कि प्रभु, वो जीव जेहर ए दुनिया के देवी देवता ला देख के प्रणाम करे, कोनो जगह मंदिर ला देखे तब प्रणाम करे, कि अउ गांव के कोनो सियान ला देखे त प्रणाम करे, ब्राह्मण ला देख के जे आदमी प्रणाम करे, बाम्हन ला देख के जे मन प्रणाम करे। वइसे तो ए परंपरा चले आत हे, आज भी यदि हमन दूसरा मन देखबो त ब्राह्मण ला बिल्कुल प्रणाम करथन, पांव परथन महाराज, अइसे कहिके। ब्राह्मण ह कभू नहीं कहय। सुंदर किष्किंधा कांड के प्रसंग में आथे, हनुमान हर ब्राह्मण बन के गे रिहिस भगवान राम करा। राम करा गे रिहिस हे ब्राह्मण बन के, लेकिन देखिस त वो प्रणाम नहीं करिस। भगवान राम ला देख के, राम हा देख के हनुमान ला देख के प्रणाम नहीं करिस, लेकिन उहां उल्टा होगे कथे, हनुमान हा जे ब्राह्मण बने रिहिस ते भगवान राम ला देख के प्रणाम कर दिस। भगवान राम हर पूछिस कथे, हनुमान ते कइसे मोल देख के प्रणाम करे, काबर तो ते ब्राह्मण बने हस। अब ब्राह्मण के धर्म नो हे कि वो कोनो छत्री ला कि कोनो अउ जीव ला देख के प्रणाम करे। त ते सही में ब्राह्मण नहीं बने रहे, असली ब्राह्मण नहीं, नकली ब्राह्मण रहे हस। त हनुमान घलो किहिस कथे, भगवान, मैं ह तो नकली ब्राह्मण बने रहेंव, चल ठीक हे, लेकिन ते हर छत्री बने रहे, त तहूं तो अपन छत्री धर्म ल नी निभाए, तहूं मोला देख के प्रणाम नी करे। माने छत्री के ए धर्म हरे कि वो हर ब्राह्मण ला देख के प्रणाम करे। जइसे संसार के जतका जीव हन, सबके सब महाराज ला देख बर पांव परथन, महाराज अइसे कथन, त तहूं अपन धर्म ल नी निभाए, माने तहूं नकली छत्री हरस। ए संकेत दिस कि जे जीव यदि कोनो ब्राह्मण ला देख के प्रणाम करे, अपन गुरु ला देख के जे प्रणाम करे, गुरु ला देख के जे प्रणाम करे, सबले पहिली बात तो मनुष्य के जिंदगी में गुरु के बड़ा महत्व हे। चलो तो हाथ उठा के बताओ, कोन कोन अपन अपन जिंदगी में गुरु बनाए हो? एको झन बनाए हो दाई हो, भैया मन? हाँ, वो बाबा उठा हे, एक बार ओकर बर जोरदार ताली बजाओ। काबर ये वेद शास्त्र रामचरित मानस ये संकेत देथे कि जेकर जिंदगी में गुरु नहीं, ओकर जिंदगी शुरू नहीं। एकर सेती हम सब ला अपन अपन जिंदगी में कोई ना कोई ला गुरु बनाना चाहिए, कोई ना कोई ला गुरु मानना चाहिए। कई झन ला पूछबे त मैं तो बनहूंच कहिके तैयार रहेंव गा, लेकिन ये दुनिया में कोनो ऐसे आदमीच नहीं मिलिस जेला मैं गुरु बना सकूं। अतिक बड़े संसार में अतिक जनसंख्या हे हमर भारत के, त ओमे एक आदमी ऐसे नहीं मिलिस जे तोर ले एक कनी अतिक अतिक ज्यादा जाने। गुरु बनाना मने अपन ले जे ज्यादा जाने, वही ल गुरु बनाना हे। त तोर ले अतकी अकन ज्यादा जाने संसार में अइसन एक आदमी नहीं मिलिस। एकर सेती सज्जनों, हम सबके जिंदगी में गुरु के बड़ा महत्व हे। गुरु बिनु भव निधि तरे न कोई, जो बिरंची शंकर सम होई। बिना गुरु के ए भवसागर ले कोनो पार नहीं होय। संत मन किहिन कि सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। निगुरे का नहीं कोई ठिकाना, कोई ठिकाना, कोई ठिकाना। निगुरे का नहीं कोई ठिकाना, कोई ठिकाना, कोई ठिकाना। 84 में आना जाना, आना जाना, आना जाना। 84 में आना जाना, आना जाना, आना जाना। फिर पड़े नरक की खान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। सुन लो, सुन लो चतुर सुजान, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना, निगुरे नहीं रहना। बोलिए सतगुरु भगवान की जय। सज्जनों, हम सबके जिंदगी में गुरु के बड़ा महत्व हे। बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस कि जे गुरु ला देख के प्रणाम करे, अपन मस्तक ला नवाए। अउ ऊपर के पंक्ति में लिखे हे कि तुम ही निवेदित भोजन करही। ए सब के मैं जतिक बतात हंव, बहुत अकन ले, हादे लंबा हे खाले कात ले। ए सब जतका अकन ला मैं बताहूं, वो सब के एके ठन फल केवल मांगिस कि जतका ए बतात हंव, तिकर मन के फल भगवान इही दे कि तेहर माता सीता अउ ते प्रभु राम ओकर हृदय कमल में निवास कर। काकर हृदय कमल में किहिस, त तुम ही निवेदित भोजन करही। भोजन करे के पहिली भगवान राम ला निवेदन करना हे। भगवान राम ला हाथ जोड़ के विनती करना हे कि हे प्रभु, हमर ये बढ़िया सौभाग्य रहिस कि आज हमला भोजन मिलत हे। त सबले पहिली बात, आदमी ल भोजन कइसन करना हे? अहू एक ठन विचारे के विषय हरे। भगवान ला निवेदन करबे त कहीं ल घला काड़ी कचरा ल खाबे त थोड़े मड़ा देबे भगवान करा। खाए के लइक हे, नहीं खाए के लइक हे, कोनो ल घल भगवान ला नहीं चघा देस। यदि मनुष्य के जिंदगी में कल कोनो अतकी आदत आ जाए कि खाए के पहिली हम जे भी खात हन, ओला भगवान के ला समर्पित कर देन, भगवान ला चढ़ा देन, भगवान करा विनती कर देन, त समझ ले कि मनुष्य के जिंदगी पूरा सुधर जाही। यदि एक ठन बात ले अपन जिंदगी में उतार ले तब, त हमन तो उहू ल खाथन जे खाए के लइक हे, उहू ल खाथन जे खाए के लइक नहीं हे, जो मिले सब ल खा दिस। आखिरी में कोनो समझाइस त फेर ओकर दिमागो ल खा दिस। अइसे तो ये कलयुग के हम सब आदमी हरन। भगवान राम के आघू में किहिस कि तुमहि निवेदत भोजन करही। प्रभु, यदि जे जीव तोला निवेदन करके भोजन करे, कर नित करहि राम पद पूजा, राम भरोस हृदय आन न दूजा। भगवान, जेहा रात अउ दिन केवल तोरे ऊपर भरोसा करे, अउ दुनिया के कोनो चीज के ऊपर भरोसा नहीं करे। मने हमन ला आज केवल भगवान के ऊपर नहीं, बल्कि कोनो ला अपन दाई ददा ऊपर, कोनो ला अपन खेत खार ऊपर, कोनो ला अपन पुत्र परिवार ऊपर, कोनो ला अपन मित्र संगवारी के ऊपर, कोनो ला अपन धन दौलत के ऊपर, हम सब ला विश्वास हे। लेकिन बाबा तुलसीदास जी महाराज लिखथे कि जे मनुष्य ला यदि केवल तोर ही ऊपर भरोसा हो, भगवान के ही ऊपर भरोसा हो, संसार के अउ कोनो चीज के ऊपर भरोसा मत रहय। नीचे के पंक्ति में अउ लिखिस बाबा तुलसीदास जी महाराज कि चरण राम तीरथ जल जाही, राम बसहु तिनके मन माही। हे भगवान, यदि जे मनुष्य यदि कोनो तीरथ करे बर जाथे, तीरथ करे बर कोनो तीर्थ स्थान में जाथे, भगवान के ऊपर विश्वास करथे। वइसे ते कतको आदमी ला तीर्थ के ऊपर घलो विश्वास नहीं हे। अउ कबीर साहब किहिस कि तीरथ जाए के का फल, काबर सब पानी गंगा भई। ये दुनिया में जतका पानी हे, वो सबो गंगा हरे। त तीरथ में जाए के कोई महत्व नहीं हे, लेकिन वेद शास्त्र में तीरथ के बड़ा महत्व भी। वास्तविक में वइसे तो सबो पानी गंगा हरे। भगवान सब जगह हे, ये बिल्कुल सत्य हे, लेकिन हमन ला कोनो जगह मंदिर में जाए के जरूरत काबर पड़थे? आदमी काबर मंदिर जाथे, काबर तीरथ जाथे? सबो पानी गंगा हरे, तरियच के में नहा ले। लेकिन अपन अपन दाई ददा के कोनो सियान मरही त ओकर हाड़ा ल धर के तीरथ में जाथन नहीं। इहिंचे के नदिया में ठंडा नहीं कर देते, नाली बोहात हे तिही में ठंडा कर दे। त हमर छत्तीसगढ़ के मन तो, हमर छत्तीसगढ़ के प्रयाग राजिम ला माने गिस, राजिम में लेजथन, जेला यदि कोनो अउ ओकर ले लंबा शक्ति हे त कोनो इलाहाबाद, कोनो प्रयाग, अउ जिहां जेला शक्ति हे ते मन लेजथे। काबर लेगथे? त तीरथ के अइसे बात नहीं हे कि ओकर कोनो विशेष फल नहीं हे। भले कबीर साहब किहिस, लेकिन सज्जनों, तीर्थ वो स्थान हरे जिहां जाए के बाद मनुष्य के जतका पाप हे, वो सबो पाप हर धुल जथे। भगवान राम ल किहिस कि प्रभु, जे जीव यदि अइसन सब करथे, वो सब के केवल एके ठन फल, सब करि मांगहु एक फल, राम चरण रति देव। ये सब के भगवान केवल एके ठन फल दे। का किहिस? त तोर चरण रति में प्रेम होना चाहिए। भगवान के चरण रति में प्रेम होना चाहिए। आवो चलन, भगवान के चरण रति के प्रेम का हरे, एक भजन के बाद सुनबो। बोल सियावर रामचंद्र की जय। अजी धन धन बाबा भोलेनाथ जी, अउ कौड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसाए, आप बसे हैं वीराने में। अउ तेहा मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन करे। बोलिए शंकर भगवान की जय। हर हर महादेव। घर घर महादेव। कोन कोन भगवान शंकर में पानी रुकोय ल जाथव वो दाई हो? हाँ, दाई उठाथे। अइसे सबके सब। अउ हमन तो हृदय से धन्यवाद देथन वो महाराज प्रदीप मिश्रा जी ला, जे हमर छत्तीसगढ़ में आइस। अउ आए के बाद आज ये परिस्थिति आ गे हे कि गांव-गांव में जिहां मंदिर नहीं रहिस, तिहां तीन ठन, चार ठन मंदिर के निर्माण हो गे। ओकर ले पहिली महाराज जइसे नइ आय रिहिसे, ओकर प्रवचन ल नइ सुने रिहिन, त केवल एके दिन ही भीड़ होय। कते दिन किहिस त शिवरात्रि के दिन। काबर? अब जगह जगह घूमत रथन त देखत रथन, केवल शिवरात्रि के दिन ही शिव मंदिर में भीड़ होय, बाकी दिन तो उहां कोनो पूछे ल घलो नइ जाय भगवान शंकर के मंदिर ला। लेकिन अब महाराज के प्रवचन ल सुनिन, तिहां ले सबके मन में बड़ा सुंदर सुधार आगे। ओकर एक महामंत्र हे कि एक लोटा जल अउ सब समस्या के हल। दीदी मन तो अब एक ठने कामे बन गे, सुत के उठिन, नहाइन, खोरिन, छम छम करत भगवान शंकर में एक लोटा जल धर के पानी रितोय ल जाही। अब जात हव, ये बढ़िया बात हे, लेकिन संत मन किहिन, यदि ते सुत उठ के रोज भगवान शंकर में पानी रुकोय ल जात हस, अउ घर में कोनो दाई ददा कि सास ससुर हे, ते डहा प्यास मरत हे, प्यास के मारे मरत हे, त भगवान शंकर में घलो वो पानी रुकोई ह कोई काम के नोहे। यदि रुकोना हे त सबले पहिली ते घर में जे सियान सास ससुर माता पिता हे, ओकर आत्मा ला तृप्त कर ले, ओला पानी पिया दे। यदि भगवान शंकर में पानी रुकोबे तब ले चल जाही, लेकिन सबले पहिली जे घर में अपन सियान हे ते ओला पानी पिया, ओकर बाद यदि समय बाँच गे त भगवान शंकर में घलो पानी रुको, ओकर से कोई गलत नहीं होय। लेकिन सज्जनों, आवव चलन ये भगवान शिव जी के भजन। बोलिए शंकर भगवान की जय। अउ तेहा मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। तेहा मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। सावन भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। तेहा मने भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के, हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावन भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। सावन भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के, ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावन भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। सावन भर चढ़ा ले वो बेल पतिया, दिन रतिया चल भजन कर। श्री राधे। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किसन कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधवावे भाई। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किसन कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधावे भाई। ओ सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किसन कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधवावे भाई। सावन मा भोले बाबा मना ले, भादो मा किसन कन्हाई। छठ माता के ते कर लेबे पूजा, राखी बंधावे भाई। दिन रतिया चल भजने, सावने भर चढ़ा ले कबीर पतिया, दिन रतिया चल भजने। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के, एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। चौथ मा गणपति जी आगे, गली खोर मा मड़ाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ चौथ मा गणपति बिराजे, गली खोर लहलाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ चौथ मा गणपति जी आगे, गली खोर मा मड़ाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। चौथ मा गणपति विराजे, गली खोर लहलाए। नर नारी सब पूजा ल करके मन के मनौती पाए। ओ आगे नवरात्रि त माता रानी ला, आगे नवरात्रि त माता रानी ला, सब झकर झुमर के मना ले गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। ओ एक लोटा गंगा जल चढ़ा के, हो, एक लोटा गंगा जल चढ़ा के, शिव शंकर भोला ला मना ले गा। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। तेहा मने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। सावने भर चढ़ा ले गा बेल पतिया, दिन रतिया चल भजने। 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 लखन सिया रामचंद्र की जय। तुम ते अधिक गुरु ही जी अजानी, सकल भाई सेवही सनमानी। भरद्वाज महाराज किहिस कथे कि हे प्रभु, जे यदि तोर ले अधिक गुरु ल समझे, भगवान ले अधिक जे गुरु ल समझे, अइसन जीव के हृदय में हे परमात्मा, ओकर हृदय कमल में तेहर माता सीता के संग में निवास कर। सबकर मांगहु एक फल राम चरण रति हो, तिनके मन मंदिर बसहु सिय रघुनंदन दोहु। भगवान अइसन व्यक्ति जे संसार के जतका भी शुभ कर्म हे, अच्छा काम हे, वो काम ल करे, बने बने काम हे तेला, अइसे नहीं जसने पात हे वसने करे अउ भगवान ल कहि दे कि जा भगवान, सब तोरे इच्छा हे। गलत काम करत हे तभो ल कहाय, कोनो चोरी करे ल गे हे, अउ चोरी करे ल गे हे, अउ भगवान ल कहाय, जा भगवान, ये तोरे कृपा हरे, मैं चोरी करत हों ते। काबर कई झन अइसनो आदमी घलो हरे, हर चीज ला दुनिया में भगवान ला समर्पित कर दे, त गलत काम करके घलो भगवान ल समर्पित कर दे। ए संसार के जतका शुभ काम हे, बढ़िया काम हे, यदि करे अउ करके कोनो भगवान ला समर्पित कर दे कि प्रभु, ए सब तोर इच्छा हरे। काबर ए दुनिया में जतका भी काम होथे, वो भगवान के ही इच्छा से होथे। अजी सीताराम, सीताराम, अउ सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। आशा एक राम जी की, दूजी आशा छोड़ दे। आशा एक राम जी की, ओ, आशा एक राम जी की, दूजी आशा छोड़ दे। नाता एक राम जी से, दूजा नाता तोड़ दे। विधि का विधान जान, हानि लाभ सहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सज्जनों, ये संसार के हर काम ला यदि भगवान के इच्छा समझ के करे, अइसन मनुष्य के हृदय में प्रभु आप सीता सहित निवास करो। अउ हम सब बर ए संकेत हरे कि हम सब ये संसार के कोनो भी काम हो, अच्छा, वोला भगवान के मर्जी समझ के करबो त निश्चित हे कि हमरो हृदय में वो ईश्वर विराजमान होही, परमात्मा विराजमान होही। उही भाव के साथ आवव चलन, पीला बत्ती के संकेत हे, एक छोटे से भजन, अउ भजन के संग आप सबसे विदा। बोलिए राजा रामचंद्र की जय। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर, आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, इति बस्तर मोचो काय सुंदर माटी, इति बस्तर मोचो काय सुंदर माटी, इति बस्तर मोचो काय सुंदर माटी। गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, गोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, खिलखिलावन जाय सुंदर, खिलखिलावन जाय सुंदर, आया इंद्रावती, काय सुंदर बहत जाय, आया इंद्रावती। इति बस्तर मोचो काय सुंदर माटी, इति बस्तर मोचो काय सुंदर माटी, इति बस्तर मोचो काय सुंदर माटी, इति बस्तर मोचो काय सुंदर माटी। श्री राधे। गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा दीदी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे भजन, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा जी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम, मनवा बोले से जय सिया राम राम, मनवा बोले से हरि के नाम राम। बोलो गावा, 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 गावा रे दादा, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। गावा, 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 गावा रे दादा जी, हरि के भजन गुण गावा, राम भजन गुण गावा। श्री राधे। जय हो। डोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी, डोलाय बाटे जतर कतर डोंगरी गुड़ा घाटी। खिलखिलावत जाय से सुंदर, खिलखिलावत जाय से सुंदर, आया इंद्रवती, आय सुंदर बहत जाए, आया इंद्रवती। बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, इही बस्तर मोचो काय सुंदर माटी। ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी, ये दे बस्तर मोचो काय सुंदर माटी। इही बस्तर मोचो काय सुंदर माटी, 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 इही बस्तर मोचो काय सुंदर माटी। लखन सिया राम चंद्र शंकर हरि।